देख, लगी भारत माँ के दिल पे चोट। और क्यों लगी ये चोट? क्यों? क्योंकि देही के में तंत रहा ना। तंत कहते हैं ताकत के लिए कि नौजवान के शरीर के अंदर ताकत नहीं रही, पिचके पड़े। और ये ताकत क्यों नहीं रही, ये खोट किसका है? ये सब फैशनबाजी का खोट नौजवानों। थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। देही के में तंत रहा ना, देही के में तंत रहा ना, सब फैशनबाजी का खोट। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। ओ ऋषि दयानंद। ओए, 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 ओए। ऋषि दयानंद के बेटो, अरे ऋषि दयानंद के बेटो, अरे थारे सिर पे चोटी रही नहीं। पैंट पहर ली, अब पैंट पहर ली, गांधी वाली याद लंगोटी रही नहीं। चाय पियो, अरे चाय पियो थारे घरां नीखड़ू, हाँ? दूध की झोटी रही नहीं। खाओ छोले और भटूरे, अब मिस्सी रोटी रही नहीं। खाओ छोले और भटूरे, मिस्सी रोटी रही नहीं। मिस्सी रोटी रही नहीं। अरे घर में दूध की झोटी रही नहीं। और जब दूध की झोटी नहीं रही, मिस्सी रोटी नहीं रही, तो ये गर्दन मोटी कहाँ से रहेगी? गर्दन के हालात खराब हो गए। बताया, अब गर्दन मोटी रही नहीं, अब गर्दन मोटी रही नहीं। अब गाल पिचक वा नीले होठ। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। हाँ। प्रेमी सज्जनों, पहले बड़े बुजुर्ग, अब भी हमारे जो बड़े बुजुर्ग हैं, कई कई मील पैदल चले जाते हैं, लेकिन नौजवानों के बस का नहीं है पैदल चलना। क्यों? क्यों नहीं चल सकते पैदल? क्योंकि शरीर के अंदर कुछ है ही नहीं, खाना पीना बदल गया। और कैसे दूसरी कली में बताया, क्या लिखा, सुनिए कैसे। अरे बिना सवारी 1 मील पैदल जाना बस की कोन्या। 20 किलो भी वजन आज सर पे ठाणा बस की कोन्या। देखे टीवी फिल्म राम का गुण गाना बस की कोन्या। कई कई बोतल, कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। और कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। बहुत बहुत धन्यवाद जी। प्रेमी सज्जनों, कई कई बोतल, मतलब ना, एक बोतल। बोतल से तो मौसम नहीं बनता, ये कहते हैं मौसम सा ही नहीं बना, दूसरी लाओ। प्रेमी सज्जनों, जमाना इतना बदतर हो गया कि आज का नौजवान अपने माँ बापों की सेवा नहीं कर सकता, लेकिन ना ये दारू पी के एक काम जरूर कर सकता है। और कौन सा काम बताया? अरे बाप नवाणा बस की कोन्या, बाप नवाणा तो बस की कोन्या, बहू का धो दे पेटीकोट। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। बहुत अच्छे। मारोगे। अरे नौजवानों से तो बुजुर्ग कहीं बेहतर हैं। अगर पुराने किसी बुड्ढे ने नए लड़के का हाथ पकड़ लिया ना, तो छुटाते छुटाते मुंह लाल पड़ जाएगा, लेकिन छुटा नहीं सकता हाथ को, क्योंकि उनकी तो बात ही अलग थी। आज भी बात ही अलग है। इतनी लंबी लंबी मूछ बाबा, मतलब कति बात ही निराली है बड़े बूढ़ों की। तो तीसरी कली के द्वारा कैसे बताया कवि ने, कैसे लिखा? अरे थारे सै और म्हारे सै, मैं ही कहाँ की दारा सिंह हूँ, मैं भी ऐसे ही हूँ बस। बताया, अरे थारे सै बुड्ढे अच्छे जो शेर की तरियां ललकारे। बेशक देखो अजमा के ये तुमसे पहले ना हारे। कैसे जींस लगे अच्छी, जींस की पैंट पहनते हैं लड़के, किसी किसी को इतनी खिलती है जैसे शरीर में से ही पैदा हुई हो, लेकिन कोई कोई पहुंच जाएंगे जींस खरीदने, जींस खरीदेंगे और जो खरीदेगा पहनेगा वो ही बोलेगा, यार जींस तो अच्छी है, क्वालिटी भी बढ़िया है, लेकिन थोड़ी फिटिंग सी नहीं आ रही। अरे फिटिंग तो तब आए जब तुम्हारे पैरों में कुछ हो, पैर तो सूखे पड़े, सिगरेट बीड़ी जैसे हो रहे, फिटिंग कहाँ से आ जाएगी? बताया, अरे हाँ बेशक देखो अजमा के ये तुमसे पहले ना हारे। कैसे जींस लगे अच्छी जब तन पे मांस नहीं धारे। बण के दारूबाज नीच माँ बापों की इज्जत तारे। ओ बण के दारूबाज नीच माँ बापों की इज्जत तारे। अरे बीर बिचारी घर सर मारे, ये बीर बिचारी घर सर मारे। तू पहलवान रहा उल्टा लोट। नौजवानों, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। हमारे इस देश का सबसे पहला नाम क्या है, बताओ जी, बड़े बूढ़े को पता होगा। देखो, ये तो सभी जानते हैं कि देश का नाम भारत है, हिंदुस्तान है, इंग्लिश में इंडिया बोल देते हैं, लेकिन जो देश का सबसे पहला नाम है ना, वो आर्यव्रत है। क्यों? पहले आर्य समाजी और ब्रह्मचारी लोग रहा करते थे इस देश के अंदर। ये भूमि तो ऋषि दयानंद जैसे लोगों की हुई है। प्रेमी सज्जनों, उस जमाने में और इस जमाने में इतना फर्क है। सुनो, रामायण के अंदर श्री राम अपने पिता के एक इशारे पर 14 साल के लिए वन में चले गए थे। साथ में छोटे भाई लक्ष्मण और माता सीता भी थी। तीन लोग चले गए 14 साल के लिए। और 14 साल के बाद जब वापस आए तो तीन ही वापस आ गए। प्रेमी सज्जनों, उस जमाने में लड़ाई ये हुई कि भाई राज मेरा नहीं, तेरा है राज, तू करेगा। और आज लड़ाई ये होती है कि राज तेरा नहीं, मेरा है, मैं करूंगा। प्रेमी सज्जनों, वो तीन गए, 14 साल के लिए तीन ही आ गए। और आज पहले तो कोई बेटा जाएगा ही नहीं बाप के कहने से, और अगर गलती से 14 साल के लिए अपनी बीवी के साथ चला भी गया ना, तो 14 साल में 14 ही बच्चे ना ले आए ना, तो ये गारंटी है। लेकिन वो उनकी मर्यादा थी। मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जैसे लोगों की भूमि हुई है ये। और लास्ट कली में कैसे कवि ने बताया, क्या लिखा? कैसे? ओहो, हाँ। अरे दुनिया में, दुनिया में इज्जत मिलती माणस के उच्च कार्यों की। योग से ऊंची रति हुई हनुमान से परण धारियों की। गुरु चंद्रलाल अब मर्द इसे जो सेवा करे नारियों की। उल्टी नारियों की सेवा करनी पड़ रही है जमाने में। ये सच्चाई है कि भाई माँ का राज ना बाप की चौधर, अब प्यार रह्या ना भाई का, और हो गए मर्द गुलाम बीर के घर में राज लुगाई का। ये सच्चाई है। बताया गुरु चंद्रलाल अब मर्द इसे जो सेवा करे नारियों की। कहे खटाणा रामेश्वर ये भारत भूमि आर्यों की। और कहे खटाणा रामेश्वर ये